संत लूका कर पत्री 16 अध्याय। चलाक खजंची, वचन 1 से 13। औरे ऊ चेला मन से हो कहलक, कोनो धनी अबदिन कर गोटे खजंची रहे और अबदिन मन उकर भिरे खजंची ऊपरे ई दोष लगालाई कि ऊ तोर सब धान के उड़ाए देवत है। इकर में मालिक उके बोलाए के कहलक, ई मोय तोर बारे में का सुनत हो? मोर पैसा कर हिसाब दे, काले कि तोय एखन से मोर खजंची नी होएक परबे। ताले खजंची गो मान्हे मान ई कहलक, मोय का करबू? मालिक मोर से खजंची पात के छीन लेवात है। माटी तो मोर से कोड़ाल नी जाई, भीख मांगे के ले मोके लाज लगी। हाँ, एखन समझ में आला कि मोके का करे के चाही, जे कि खजंची पात से हटल जाय कर पाछे हो अब दिन मन अपन घर मन में मोर स्वागत करो। ऊ अपन मालिक कर कर्जा वाला मान के एक एक झान कर के बुलालक और पहला कर्जा लेवे काला से पूछलक, तोर ऊपरे मोर मालिक कर कितना कर्जा आहे? ऊ जवाब दिलक, 100 मन तेल। खजंची कहलक, तोर कर्जा किताब लान और बैठ के जल्दी से 50 लिख दे। फिर दूसरा से पूछलक, तोर ऊपरे कितने कर्जा आहे? ऊ कहलक, 100 मन गोहम। खजंची उकर से कहलक, तोर कर्जा किताब लान और 80 लिख दे। मालिक चलक खजंची कर बड़ाई करलक, काले कि ऊ चतुराई से काम कैर है। काले कि ई जुग कर पीढ़ी मन अपन बेरा कर संग अपने में लेन देन में इज्जत कर वंश से अनैत चतुर अहैं। ई लागिन मोय तोहरे से कहत हूँ, सांसारिक धन से अपन लागिन संगी बनाए लेवा, जे बेरा ऊ सिराय जई तो उमन तोहरे के चिनकी कर डेरा में ले जबई। जे थोड़े में सच्चा आहे, ऊ बगरा में हो सच्चा आहे और जे तानिक से तानिक में अधर्मी आहे, ऊ बगरा में हो अधर्मी आहे। इकर ले जे बेरा तोहरे सांसारिक धान में ईमान नी ठहराला तो तोहरे के सच्चा धान के देवी? और अगर पराया धन में ईमान नहीं खा तो जे तोहरे कर अपन धान है के उके तोहरे के देवी? कोनोहो सेवक दुईगो मालिक कर सेवा नी करे सकेल, चाहे ऊ एगो से बैर और दूसर के प्रेम करी। तोहरे ईश्वर और धन दुइयो कर सेवा नी करे परबा। यीशु कर उपदेश, वचन 14 से 18। फरीसी जे मन लोभी रहाय, ई सब बात मन के सुन के यीशु कर हंसी उड़ाए लागलाय। इकर में यीशु उमन से कहलक, तोहरे मन अबदिन मन कर भीरे तो धर्मी होए कर नकल तो करल, पाहे ईश्वर तोहरे कर हृदय के जानेल। जे अबदिन मन कर नजर में बड़का बात है के वो ईश्वर कर नजर में घिनघिना आहे। जोहान बपतिस्मा देवे काला कर आवेक तुलुक मूसा कर व्यवस्था नियम और अगम वक्ता कर जोश रहे। एखन जोहान कर आवेक बेरा ई ईश्वर कर राज कर सुसमाचार सुनल जात है और सब ओकर में ढुके के ले जबरदस्ती जोड़ करात हैं। आकाश और धरती टैल जाए, व्यवस्था नियम कर गोटेक बिंदु मिट जाए से सहज आहे। जे अपने औरत के छोड़ के दोसर कोनो औरत से बिहा करेल, ऊ व्यभिचार करेल और जे के हो ऐसन छोड़ल औरत के बिहा करेल, ऊ हो व्यभिचार करेल। धानी अब्दीन और गरीब लाजर, वचन 19 से 31। एगो धानी अब्दीन रहे। ऊ बैगनी और मलमल का लुगा पिंधत रहे और ऊ रोज दिन रीज रंग से खात पियात रहे। लाजर नाम कर गोटे गरीब अब्दीन, जे घाव से भरल रहे, उके ओकर महल कर फटक ठिन छोड़ देवात रहाई। ऊ धानी अब्दीन कर मेज कर जूठा मन से अपन भूख मिटाए के ले तरसत रहे और कुकुर आए के ओकर घाव के चढ़ देवात रहे। ऊ गरीब अब्दीन एक दिन मोर गेलक और स्वर्गदूत ओके ले जाए के अब्राहम कर कोरा में बैठाए दिलाई। ऊ धानी अब्दीन हो मोर गेलक और ओके तोइब दिलाई। ऊ नरक कुंड में जे ठिन तड़पात रहे, अपन आँख ऊपरे उठाए के दुरिया से अब्राहम कर कोरा में लजर के देखलक। ऊ चिचियाए के कहलक, हे अब्बा अब्राहम, मोर ऊपरे दया कर और लजर के भेज, जेकर से ऊ अपन अगली अंगरी के पानी में भिजाए के मोर जीभ के ठंडा करी, काले कि मोए ई दहके आइग में तड़पोत हों। अब्राहम उकर से कहलक, हे बेटा, ई याद कर कि तोके जीवन में सुखे सुख मिल रहे और लजर के दुखे दुख। पाहे एखान ऊ हिया शांति पवाथे और तोय तड़पाथिस। ई लगिन सब छोड़ के हमरे कर और तोर माझे एगो गढ़ा आहे। ई लगिन अगर के हो तोर ठिन जाए खो चाह तो ऊ जायक नी पारी और के हो हुआ से ई पार हमरे ठिन नी आवेक पारी। धानी अब्दिन जवाब देलक, हे अब्बा, तोर से एगो अर्जी आहे, तो लाजार के मोर बाप कर घरे भेज दे, काले की मोर 5 भाई आहाई। लाजार उमन के चिताए देवी, कहो ऐसा ना हो कि उमन हो तड़पे कर ई ठाव में आए जाओ। अब्राहम उकर से कहलक, मूसा और अगमबक्ता कर पवित्र ग्रंथ मन उमन ठिन आहे, उमन उकर सुनबाए। धानी अब्दिन कहलक, हे अब्बा अब्राहम, उमन कहाँ सुनेन? पाहे अगर मुर्दा मन में से कहो उमन ठिन जई तो उमन पछतावा करबाए। पाहे अब्राहम उकर से कहलक, जे बेरा उमन मूसा और अगमबक्ता कर नी सुनेन तो अगर मुर्दा मान से के हो जी हो उठी तो उमन उकर बात के हो नी सुनबाए।